जय जगन्नाथ। आज आम बनैबा बाइगण मसला खुरमा जहाँकि आम गोटा बाइगण मु मसला देकर खुरमा बनई। आपण गोटा बाइगण मसला भी कहींपर। देखो मु यही प्रकार बाइगण नहीं घर को छोट छोट बाइगण आसला। भाविली कौन करी गोटा बाइगण भजा करी ना मसला करी ना कौन करी भाभी मुझे यही रेसिपीटा बनैली। मुझे काटिली देखु यही प्रकार काटिदे। सब जगह मु यही प्रकार काटिदेली। काटिकी आपण मैंने देखिए भितर भी पोक हेले थाउची। पोक काढ़िए देखो मोर मो काटू काटू मोर 2-3टा बाइगण पोक भी बाहरी पड़ला। देखा सीना बाइगण एत सुंदर किंतु भितर कौन हो किए जानुची सेता भल बाइगण जगह आसला घर को। देखो मसला नेली अदा रसुण पेस्ट। मु आगु अदा रसुण पेस्ट बनई दे थाउची। मु टिफिन रे रखी दे थाउची। सेते मु अदा रसुण पेस्ट टिके नेली। तापरे आमे घर तो व्यवहार करचोनी जो मसला सब मु टिके टिके पकेली। मरच गुंड हल्दी गुंड मसला गुंड पकेगी सेटा मु भलारे घांटिली। आउ जति मोर बाइगण थिला सेही अनुसार मु टिके लुण पकेली। मसला देखिकी लुण भलारे पकेबे। मु सुखिला रखी थी मसलाटा को। मु यही प्रकार भितरे मु मसला देली। मु आगुरु गोटे बाइगण मसला धरी आसती। एबे मु अन्य प्रकार गोटे बाइगण मसला धरी आसिली खुरमा टाइप गोटे गोटे करी मु मसला भर्ती कली से। बाइगण रे मसला भर्ती करला परे मु गोटे कड़ाई रे तेल नेली। से बाइगण जाकू गरम होला परे बाइगण जाकू छान देली। छोट बाइगण जाक हवा जो सब बाइगण मोर पलैला से कड़ाई रे रहीला जति तेल मु देइथिली। सेटा मु भलारे उल्टेरी से भलारे बाइगणटा भाजी देली। आपण चाहिले अल्प तेल भी हेले पकेगी घोड़ेगी एटा को भाजी पारि। तापर मो मसला पाई सेटा को नेली अल्प काजू दही टमाटो टिके पुस्ता टिके धरिकी जाइथिली सेटा को मु आगुर बतिक देइथिली।
ସେଥିରେ एगा मु मरच गुंड मसला गुंड हल्दी गुंड सब पकईकरी बाटिदेली ना अदा रसुण पेस्ट टिके आगुरी बन देती से मो अदा रसुण आउ किसी बाटिली पेस्ट टे पकईकरी से बाटिदेली तापर से ही कड़ाई तो आम तो जो कड़ाई तो बैगन भाजी थी से कड़ाई मु अल्प टिके तेल पकईकरी जी सब खड़ा मसला अच्छी मुझे पकईदेली सुखिला लंका टिके देइकरी पियाज टिके पकईली देखो मोर पियाज भजा होगा तो जो पेस्टा बनई थी से पेस्टा को से पकईकरी मु भलारे से भाजिली दहीटा को पकईकरी बाटिदेले कौन ना आमर से बेसी घाटिया पड़ोनी आउ छिड़ियोनी भी हेले से मो स्वाद अनुसार लुण पकईली आम बैगण रे लुण पकई से मसला रे देखिकी आम टे लुण पकेवा देखो मोर मसला रेडी है तेल छाड़ी तापर मु तो से जार रहेगा अल्प तो पानी नेली से पकेली आपण मैंने जी ग्रेवी खाइया कथा से पानी पकेबे मोर से फुटिला परे मु बैगन जाक सब पकईदेली आम 5-10 मिनट बैगन टाक फुटियापाई से मसलाटा भिजियापाई आम छाड़दा बैगन न खाइया लोक भी यही तरकारीटा कले बैगन खाईपारे रुटी सांगरे हो किंबा भात सांगरे हो एटा खाइले भल लागियो मोर होइलानी बैगन मसला गोटा बैगन मसला खुरमा से फुटिला परे लास्ट को देली मु जीरा गुंड टिके आ धनिया गुंड टिके देइकरी सेटा को घांटिली मोर होइला परे लास्ट मु कस्तूरी मेथी टिके से पकईली तापर मु बंद करदेली मोर होइला बैगन गोटा बैगन मसला खुरमा वीडियोटी केमिति लागिला निश्चय कमेंट माध्यम रे जणांतु एहीपरि निश्चय करंतु नुआ वीडियो जति देखुचंदी निश्चय सब्सक्राइब करंतु एमिति मु नुआ नुआ वीडियो धरिगिरी आसिया को मते भल लागियो लाइक तो निश्चय मारंतु फुल वीडियो देखंतु जय जगन्नाथ।